हेलो। भाऊ, इको बंद कर देना। हाँ। हमारी इको बंद। हेटर में क्या? Hello. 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 Hello, hello. Hello. ये भी बंद कर दो। झिरो कर दा। फक्त आवाज येतो। महाराजांनी इको। हेलो, हेलो, थोडा आवाज। Hello. Hello. Eco छ काय? हा। म्हणजे बंद करायला का? वेगळं। सांभळ मग कोणी। सचिन, सचिन, पाणी, पाणी मारो, पाणी, पाणी मारो। हेलो। हेलो। हा। आप जमगुरी। हेलो। मातो मेलू पगेम रे, मातो मेलू पगेम रे। तूज देव छी जगेम रे, मातो मेलू पगेम रे, खरू देव तू जगेम रे। आई वाला तारे नामेरो, छंद लागो मनेन रे। आई वाला तारे नामेरो, छंद लागो मनेन रे। हा, गावा तारे नामेन रे, सुखी कर जीवनेन रे। काई मांगू तारे कनेती, चायेनी हीरा न मोती। वाह। आछी दे द प्रभु मती। हा, म मांगुनी धन रे, शुद्ध कर मारो मन रे, शुद्ध कर मारो मन रे। शुद्ध कर मारो मन रे, शुद्ध कर मारो मन रे। वाह। राम दया राम वाचा, तारे शरणेम भावाचा। तूज जीवन तू मरण, तूज भजन तू नमन, तू मारो भगवान, तू मारो भगवान। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम वंदे माता की जय। गुरु राम राम महाराज की जय। कार्तिक स्वामी की जय। देवतुल्य संतराव नाईक की जय। चराचर में वास करेवाळ चैतन्य दिव्य शक्ति बंजारा समाज कुलगुरु सेवालाल महाराज, दन रात एक करतानी समाजेन दिशा होता धर्मगुरु डॉक्टर रामराव बाबा, हरित क्रांतिर प्रणेता वसंतरावजी नाईक, समाजेर देवताना दाताना सादर वंदन करूचू। उमरदरी तांडेर नायक, कारभारी, पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाना, याडी भेना, मित्रवर्ग तथा बाहेर गामेती आये श्रोतागण, वसोज कविजन, हमार पप्पू महाराज खूब सुंदर एक प्रकारेर भजन बोले, ओर नंतर हमार गौरव महाराज खूब सुंदर एक प्रकारेर ओनेर विचार व्यक्त किदे, वसोज हमार बबलू महाराज खूब सुंदर एक प्रकारेर आपणेन समजान के, आणि हमार नंतर हमार आदरणीय सुधाकरजी महाराज धुमका, ये सुद्धा आता उपस्थित छ। मार बुद्धिनुसार मार विचार व्यक्त करियो, आचेतराती सांभळ्यो। आज प्रार्थना करू छु, कार्यक्रम सुरुवात करू छु। दरवर्षी तमार सालाबाद प्रमाणे कार्तिक स्वामीर पंगत आणि दत्त जयंतीरो औचित्य साधताणी बढिया एक प्रकारे रणवीर तमारो छोटोसो तांडो पण आयोजन, 1000 घरेर वस्तीन सुद्धा जमेनी वतरा तमारो आयोजन। साइड पट्टी खूप जोरेर लगा। कधी कधी वगाडो जरा बेकार काम छ। हा। धुजक झांझ बजाव, धुजक झांझ बजाव। जेन मालम दादा। हा, तो एकदम आचो नियोजन छ। तमार नियोजनेन कोणा हमार सलाम छ। आणि अतरा बोलतो हो, मार कंती काही चुके जाय माफ करे, आज प्रार्थना करतो हो, कार्यक्रम सुरुवात करू छु। हा, लाल सेवालाल। लाल सेवालाल। तूज तारे वाळो, वा, वा। तूज मारे वाळो, तारे भरोसे पहान। आहा। लाल सेवालाल। हा। मासी गच्च बेटो थोडसे का? वरून काही मत कर। हा? वरून काही मत कर। का? अरे वो भेनाचा मुख्यमंत्री री। केस केस कर दे न भेटली जात। वो भेनाचं तर मग काही करू। अरे आपण बी भेनोई चाल पाहिजे। भेना आपण काही कोण समज रे, भेनो, भेनो कोई। आपण आता काही बोले रो, तम लाग भेनचं, पण आता काही बोले रो। वो काही काढो लाडली भे। हा। हजूर लाडलो जावाई करा काढो। उदे की आपण आता बोले रो तो बोले रो काही पण नेमकी। म्हणून चाल रोज महाराज, बाई तू कडगी काही। अब आंगेर हप्ता फिर आवছে की ना आवছে। अब 2100 रोज महाराज। हा? 2100 रुपया मळ रे साहब। अब वने रो देख तू का हिशोब लगायची बरं? मग भगम कटरी जण। वर हिशोब चालू जोडू। हे आई बाळा, धर्मणी रो बाळा, आई खोटी वेळा, मत खो रे टाळा। तारे भरोसे पहा लाल सेवालाल। सब तार भरोसे पर या कार्यक्रम छ। हा, हा। करतानी तो ध्यान करतानी कार्यक्रम सुरुवात करायचा। बोलता बोलता काही चुके माफ करा, प्रार्थना करूचू आणि सुरुवात करूचू। हा। जीवडा दिया धनेरो रे, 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 जीवडा दिया धनेरो रे। जीवडा दिजा धनेरो रे। वा, वा। मनक्या। आहा। दिजा धनेरो रे, करल तू याचे करम, जगाल तारो धरम। वा। मरे बाद मनक्या रे जोरे लार उरन। वा, वा। जगल माने पानेरो रे। वा, वा। जगणो माने पानेरो रे जीवडा। हा, कमायेर गॅरंटी छ, खायेर केरीच छे। कमाल्या भले। खूप कमा। खायेर गॅरंटी छ। केरीच छे। खायेर टाइम डॉक्टर कच, काका जास्ती गोडधोड खाऊ नका। हा, तुम्हाला डायबिटीज आहे। काय आहे? डायबिटीज। बिमारीचं डायबिटीज, साखऱ्या। कमाले म्हणतो। खायेर टाइम डॉक्टर केच, काका जास्ती मसालेदार तेलकट वगैरे खाऊ नका। हाव। तुम्हाला मूळव्याध आहे। काय आहे? काय? मूळव्याध। याद मुळी। ज्याला होते त्याला कळते। तुम्हाला काय माहिती आहे महाराज? ज्याला होते त्याला कळते। हांगेन जात कळतो याद मुळी झपको। म्हणजे कोण काय मला? तोन काई मालम? हा, मन मालम। म येरला को एक म्हणा। म्हणजे काई? थांब रे। खोटं बोलूस काय? नाही, वर काहीच बोलतो मग नाही। सांभळतो खरी। आपण कोणसो कॅम्प घेते नी एवढी? कसं कॅम्प असतो रे? कॅम्प। जाय पण मन के मालम छे। हम गे बा मको जा आवाज आय संडासी रे। गे बा मको 5-10 मिनिटं वे जाय। एवढी बलायला लगे। भजन चालू व्हायला लगे तरी आहे कसं? पण बादे पूछो मग प्रॉब्लेम काहीच नाही। महाराज केला मन यार मुली। आणि महाराज एक मिना एक ढेकरे पोजाय। पण तेनी कोकोनी हो। मला काय मालम सगळ्या नाकला ढेकाळ। हणू हणू ठोक। काय गड्या हे सगळ्या विचारले। गॅरंटी कसेर छ? हा। कसेर छ? तरी आपण आता काय छे? शहाणपणो चालू करच। ये चालू विषय प्रिय हमार आदरणीय हमार पिंटू भाऊ आडे, ओनेर सामुती हमेन 101 रुपया बहुमान छे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी ई जीवडा माने पानेर छ, दी दनेरो छ। वा, वा। पण माने पानेर रेतानी आते ती हा, जाणू जायचं। ओर सारू ई बाकी सारी थोटांगण, ई जे प्रोग्राम छ साले बाद वच। हा। ई फक्त संस्कारे सारू छ। वा रे वा। निस्ता आयरो, भजन सांभळेरो, हसलेरो, खालेरो, पिलेरो चल जा, येर सारू छे। छेनी, छेनी। याते ती आंग एक सालेर में आपणेन काहीतरी बदल व्हायचा, येर सारू ये वातच। वा। आते ती आंग एक सालेस लग आपणेन एक तरी, कोणसो तरी व्रत पाळेर, ओर सारू ई कार्यक्रम छ। वा। करतानी जीवडा दी दनेरो रे, जीवडा दी दनेरो रे, जीवडा दी दनेरो रे, जीवडा दी दनेरो रे। मन कळलं ही तेरी वात। काय मेरो जणू तेरी वात। कळलं ही तेरी वात। मेरो काही कळत। चाल, ध्यान कुठे? राजा तू। वो तो भजन लोक महाराज आप चाल किरू। अमुक तुम्हारो वेला दिसरे। हा, ये चालू से पहिले हमारे पंडित भाऊ जाधव, उपसरपंच मार्शलो, ये हमारे उपसरपंच साहेब समुती हमेन 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद सरपंच साहेब। हा, करतानी जीवडा दी दनेरो रे, आणि ई जीवन माने पानेती जगे सारू। हा, मळोच। आता याचा तो हिशोबे हिशोबेती चले जावा। जाहीर छ। हा, खेळ ज्यादा ज्यादा दनेर छेनी। ज्यादा दनेर छेनी, थोडा दनेर छ। ये उपदेश मातेर मेले ते आंग चालेर प्रयत्न करेर छ। सल्ला दिनेर छ, परिवार विय, प्रपंच विय, समाज विय, काही विय। कोई सल्ला। सल्ला गरजेर छ। अब हमार ई मंडळ। येर माई सल्ला छ। हा। म बोलू छु, जना ये बजाव। हा। जना ये बोलच, जना म गचप रू छु। हाव नी। ई सल्ला छ। सल्ला, सल्ला। हमारोच कोनी, या चारी मंडळ कॉम्बिनेशन परफेक्ट छ करतानी। करतानी मस्त छ। अब म मारे हिशोबेती कनाई बरकव करियो। हा। एक ही हमेन पटरो कोनी, हम बोल्या बादे, नित सवार देख्या। हा। हनु जमच के, अभी ढोलकी वाळो किय, म मारे हिशोबेती वो बाहर बैठू छु, थंडी लागरी छ, वो घरे मेती वजावू छु। चालच काई? कसे चाले? चाले नी। पण थाळी वाळो की म घरे मेतीच वजावू छु। बस काई कर। हा? कॉम्बिनेशन सल्ला। सल्लाच मार। सल्लाच करतानी। करतानी वेला छे। हा, सल्ला न व्हे तो वेला वेजा। वेला। समाज विय, परिवार विय, काही विय, सल्ला शिवाय खेळ छे। काही छे। हा, घरे में दाळ कना रांधेर तर कसे रांधेर, येर चिंता कोण करिय? घरे में बोडी। सासून टेन्शन लेर। टेन्शन लेर काम छे। सासून काई करेरो? मस्त बाजत बैठ रेरो। वा। आणि लुळुलुक लुळुलुक टांग हलवू करे। आणि हुकुम चला। टांग कुकरन हलार? हा? टांग कुकरन हलार? लुळुलुक लुळु। ही कोणसं टांग हलार प्रकारचं लुळुलुक लुळुलुक? आणि ये ना लुळुलुक। अबे यार, होते ते ए बाई, पाणी ला। हा, पटकन। चहा ला। हुकुम चला नी। काय काय सासूर घणं बेकार छ आदत। बोडी उठगी परबाती चुलेकन, बोडी बेटी की येई हाते पर्या दात घसेर लेलं तर ओतच घसू करस। हा। नुसतं यात्रीच देखत की तेल कतराक नाकच। हा। मसालो कतराक नाकच। भक्कम भक्कम सासू जासी। हा। तेल जर ज्यादा नाक दिनी तर रिशेती ओतच चुलेकन थुंकदस। बोडी बी कटाळगी, मार घरे कनच एक डोकरी असच। हा। बोडी देखी झोप जागी, एक दनी थुके सर ई मुंडो की दिन, बुई लुडो पकडून फेट्यान सळगा दिनी। हा, डोकरी आंग देखन लारा फेट्या सळगरो। ओलाय नटनटन बचायचा। नट नट बचायचा। हा, बेटेर बी ही चुलेकन तो बाजूती अंतर बेटेरो। हा, फेट्या गुंडाळान बेटेरो। हा, बेकार काम छ। ओर सर्व परिवार कना चालच? सल्ला दिया जना। सल्ला करते। सल्ला नाही होत जमेनी। बोडी दाळ सोड दिनी, अब हम तेल, खोडी, नू, कना नाकेर सन कतराक नाकेर। येर चिंता कोण करिय? बोडी करिय। तमेन ताण लेर काम छ। गरज। उ दाळ सोड दिनी, सोबतळे कन जान बेसगी। हा। सासूबाई। दाळ घणी वेळा शिजीच कला, पण एम नूण नाकीच। नूण नाकी। न नाकी। उ ओर हिशोबेती नाक दिनी। हा। चलेगी। उई डोकरी व्यक्ती सोबतळे एक ओर कन जान बेसगी। हा, हा। आय पर डोकरा लकडी टेकतो। डोकरान काही लिहून दाळ रोल फाळे। अब येन कसं कुणसो जमच प्रोग्राम? येन आपण पंचेरो। 5000 लोकूर स्वयंपाक बनायरो तो येन कळ जाव काका। हा, दी थैली ठलायचं बापरे। हा, जना आकार कळच हो। कोण कळच? अब 5-10 लोकूर स्वयंपाक करवी तो येन परफेक्ट जमच। हांडीर आकार कशेल कळ। डोकरा आयन कला बा, दाळ घणी वेळा शिजरीच, कोई घर छेनी, कोई देखेच न देखेच, आपण नूण नाका कला, नाकेच न नाकेच। हांडी कला ला। लानी तू कसे रिजिया, चला। उई लायन दिनो, आबू भंडारो समजन दिनो ठला। ठलाया मार। हांडी फुल भरन कोण। उई चलोगन पचाय ओरिजिनल डायरेक्टर। पचाई बोडी। अब हांडी किरी ये, या बस मेन। मेन आईज भाई, अब मेन। दाळ कना भक्कमणार शिजरीच, पण नूण कोई नाकेच कोनी बे। हांडी कला ला, तूच कसेल तिची उई लाईन अतरा बोलो। ठला दिनी। दिनी ठला तन। अन पच हांडी किरी आप बेटो खाय ना। बेसो। वेगो स्वयंपाक, डोकरा कला वाढो बाटी। वाढो फटाफट। बाटी गिटी वाढ दिने, डोकरा पहिलोच कोळो लिदो, मुंडेम नाको, जसीच कोळो नाको, वसीच बाहेर फेक दिनो, लकडी वटान धुंडरो, फक्त डोकरी कच्चे, बस। अब डोकरीन धुंडे। बोडीन काय केवाय आवतो? बोडीन कशी की उलायसन होल्डर धुंडरो। बोडी काय चालत हो? अब डोकरीन धुंडरो। हा। डोकरी परती चली आली, याते तीच बरं काय मरेन चाली कला सवार तू तोन भाजी रांधतो आणि नुणेर आकार कळे नाही। डोकरी केला चुप। आवाज बंद। डोकरा होतो। अरे, डेअरिंगच वजरी डोकरी। आवाज बंद। बरं काय ठीक केला, आवाज बंद। होटल भर जायो। कला काय हो, नुण आत्रा नाकू लाग, नुण कोण नाकोच कला, म आत्रा कोण नाकी तू खरो कु हो? परती बोडी आहे, हा? मा, मै बी आत्रा कोण नाकी तू कला, खरो कु हो? हा? डोकरा बारके आवाजन केलो तो। बेटो। मनज आकार कोण कळो कला थोडसो को। मारो आकार हुगो। मारो हुको पण घणो हुको है प्रोग्राम छ। समाज विय, परिवार विय, प्रपंच विय, काही विय, सल्ला शिवाय बजेट बेसे नाही। आणि हे सल्ला आता साधू संत देतू देतू हा, चले गे। चले गेच, वो सल्ला ती आपल्याला चालेल। पण मनक्या वो माहिती बाजू विचारोच करता नाही। हा, मारो मारो करतू जीवन बितावो। वा। मारो मारो करतू जीवन बितावो, काई कोनी मळो, काई कोनी मळो। जलमेरो खेळ छ नाम्या। आवलाद जर घणो आज गरबेम पोसागी, तो 4, 5, 7 किलेर जलमेन आ सकच, 7-8 किलेर। काय केलीस के? 7-8 किलेर? कयो? ए, 7-8 किलेर आयेनी रे। काई केजो म्हणजे? का? अरे बाळ्यार कोण हो गए उंदाळा? येरो हेचन उंदाळा, 1.25 किलो रोज। 3 किलो तर 3 किलो बेन। तू मोटो केरो भी। आ मोटो कोनी केरे, कालेन हो जे। और मोटो काई तू? कतरा किलो? एवढा कोच? 1.25 किलेरो। एकेच हाते सोगो। कुकरन? किरण सवारी ती, म सांभाळी तो। कुकरन सवारी ती? झू, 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 झू। इम्मा, ई कोणसं प्रकारचं पॉकरन कोई समज काय? सो बाबा, जाय। छोरा फुगी जरा। अब 1.25 किलेर वे, 7 किलेर वे, चाहे 10 किलेर वे। हा। सुरुवात भट्टामेल करेर आपल्याला जमेनी। कोण? तोन जमच के? हा, आपण जमेन रे बा। ये बेटी मारी याडी। ये बरोबर वटा आज मेलच म्हणून। आणि आपण रिक्स लेरच छे। बालबच्चा लुळुक पुळुक रच मारा। तुटपुट गोतो कुळू भरत ग। जेरपेक्षा मग दूरती टाटा। बाय। मिलेंगे 1.5 साल के बाद। 1.5 सालेर बाद वटाय। काय रे अबे? हा। तर काय अनुभव छे? सुरुवात भले कोई वटाय, पण खरो 1.5 वर्ष, 3 वर्ष जावच ना, कतरा सुंदर दिसावच। एक नंबर सुमार। कोई वटाल? कोई चुंबल। कुणस अवस्था तू? बाल अवस्था। ओ बालपणेर माई। कोई वटान, कोई चुंबल। बालपणेम कोई वटान? चुंबलच कोई भी। जवानी में? जवानी में चुमच मारा। मारी याडी मार मुंडो कराई चुंबलच। मारी याडी बी मार मुंडो कराई चुंबलच। पाच अबे बाळ्यार याडी चुंबरी कोनी ना, आपण काई करा? कतरा दनेर केरो तू चुंबल, चुंबल। बालपणेम कोई वटान? कोई वटान, कोई चुंबला। हा। जवानी में भी। जवानी में चुंबच। बुढ़ापे में? आ बुढ़ापे में चुंबाच कत। म्हणजे? अरे जाबड़ा माई भरा माई। कत चुमा रे हो ना? टाइम छ। प्रत्येक वास्ते टाइमिंग छ। आ बारका छोरान चुमरे, ओनके घमेंड करो के मन घणे चुमरे रो। कोनी, कोनी, कोनी। कोई कोनी चुमरे, थोड़से थाम। हा। ई बारक्यासो छोरा जर आज गाळी दिनो तो लोकून हसणी आवच। हा। ऊच छोरा 20-22 वर्ष वेगोन चौकेम जान गाळी दिनो तो वठान लावू लागत होते। हा, कस? छ नी? कुठं टाइमिंग छ। टाइमिंग। बुडे मनक्यान पछताणू कोनी, मन कोई चुमरेच कोनी बा। कोनी, कोनी। कोण काय जवळ चुमे, हा, चुम। ओनवर टाइम मळो तो। और याडी बापून चुमेरी। चुमेरी। करतानी केच की ई जीवन बार बार छेनी, एक वेळा मळोच, मारो मारो करतू जीवन बीतगो। वेगो? हा। लगेच बाबा? मार टाइम वेगो। अतरा बोलतो मार सेवालाल विराम देचू। जगतगुरु सेवालाल महाराज की जय।